जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन जानत हो संगवारी हो, पहला व्लॉग में देखे हो कि हमन आए हवन वृंदावन। त अभी हमन मथुरा के गली ला, गोकुल के गली ला सुंदर दर्शन करत हवन। तो चलो संगवारी हो, अभी के हमर ये व्लॉग में आप मन ला आगे के भगवान श्री कृष्ण जी के बाल लीला जोन करे रहिस ना, वो जगह मन के सबो झन ला दर्शन करात हन। वासुदेव द्वार है ना, तो चलो आप मन ला वासुदेव द्वार के दर्शन कराबो, अगर दर्शन करे बर दिही त। पीछे में बहुत ज्यादा बंदर मन रहिस संगवारी हो, तो मोबाइल ला नहीं निकाले रहेन, बहुत ज्यादा बंदर मन आवत रहिस हे, मोबाइल ला छीन लिही कि हमन नहीं निकाले रहेन। चल, ये देखो, राधे राधे। काबर खंभा देख सकत हो, पंचायती मंदिर, श्री नंद भवन, चौरासी खंभा। तो हमन अभी आए रहेन चौरासी खंभा, जिहाँ खंभा खंभा वाला हवे मंदिर, अउ अंदर मंदिर में तो जाए बर नहीं दिसे, काबर कि बहुत ज्यादा भीड़ रहिस हे ना, त पुलिस मन रहिस अउ रोकत रहिस हवे, त हमन बहुत भीड़ हे, लइका वइका धरे नहीं रहिस हे, सब झन आगे निकल ले दर्शन करके, है ना। अउ अंदर में वीडियो बनाना तो संभव नहीं हे संगवारी हो, काबर कि बहुत ज्यादा भीड़ हवे, अउ संगे संग में पुलिस मन घलो पहरा हे, पुलिस मन के तो वजह से नहीं बनाए हमन। देख सकत हो आप, बाहर ले देखा, इसने खंभाच खंभा पूरा हवे संगवारी हो। इहाँ ना नंद बाबा के चौरासी खंभा, नंद बाबा भवन चौरासी खंभा। तो अभी हमन आ गेन ब्रह्मांड घाट। चलो अंदर में का हे आप मन ला दिखात हन ना, ब्रह्मांड घाट के द्वार में हमन प्रवेश करेन अउ मस्त अच्छा अच्छा सामान बेचाए बर आहे संगवारी हो। ये देखो मस्त मस्त कपड़ा हे। ये कछुआ मछली का दाना ले लो। मस्त संगवारी हो, देख सकत हो एकदम अच्छा अच्छा सामान बेचावत हे। लेकिन अभी हमन ला यहाँ 3 दिन ले रहना हे, त मन ला मार के रहे बर लगही। है नहीं? अच्छा तो सब लागत हे, लेकिन अच्छा लागत संगवारी हो, पर देख सकत हो आप मन ह। मन ला मार के रहे बर लगही, ले नहीं सकन। हाँ, हाँ, ये दे भीड़ हे बहुत। देखो, ये देख कैसे टिकली लगावत तेला। गुड़िया नोनी टिकली लगावत। राधे राधे, राधे राधे, ओए राधे राधे। कोई भी कुछ पैसा मांगही ना त राधे राधे बोल के, राधे राधे। ये देखो सुंदर सुंदर कपड़ा मन हावय जी, सुंदर। हमन जाथन अभी ब्रह्मा घाट। अच्छा, ये महे हरे गा मन। अभी हमन आ गेन ब्रह्मा घाट में, अउ वीडियो बनाए बर भी डर लगथे, काबर कि बेंदरा मन रथे ना संगवारी हो एती ओती, तो डर लगथे। ओ देख ठनो बैठे छावे संगवारी हो ओती, और देखो बंदर हमर बजरंग बली जी महाराज बैठे हे। और ये हरे श्री ब्रह्मांड बिहारी मंदिर गौलोक धाम ब्रह्मांड घाट। तो चलो आप मन ला अंदर में जो भगवान हे ओकर दर्शन कराथन। हे भगवान। बाल रूप भी दिखे भगवान। संगवारी हो, अभी हमन आए हन ब्रह्मांड घाट। देख सकत हो, जेन मेर भगवान श्री कृष्ण जी जो बाल लीला करे रहिसे, जब भगवान श्री कृष्ण जी, शायद मोला लगथे भाई, वैसे आप मन बताओ, आप मन के मति अनुसार, काबर कि एकर मिट्टी वगैरह बेचावत हे, है ना, तो ऐसे लगत कि एकर जो भगवान श्री कृष्ण जी जब मिट्टी ला खाए रहिस तो माता यशोदा जी ह, ये वाला मिट्टी कितना रुपया के? 20 रुपया के। आधा मोला देबे, 10 मैं दूहूँ, ठीक है? पर प्रसाद मतलब प्रसाद। तो ऐसे, हाँ, भगवान श्री कृष्ण जब मिट्टी खाए रहिसे तो माँ यशोदा जी दिखाइसे कि लल्ला तुम्हारे मुंह में क्या है, ऐसे कहिके। तो भगवान श्री कृष्ण जी मुंह ला दिखाइस हावे, तो ओला पूरा ब्रह्मांड दिखिस हावे, है ना, माता यशोदा ला। तो शायद वो जग के कथा ये जग हावे। संगवारी हो, अभी हमन गे रहेन खाना खाए बर, खाना खा के जस्ट आए हवन और दोपहर के बज गे हवय 3:15। और अभी हमन आ गे हवन चंद्रावली माता के मंदिर, देख सकत हो। चंद्रावली, ये देख सकत हो, ये दे, ये वाला जो दिखत ना, ये हरे चंद्रावली माता के धाम। अउ इहाँ ना थोड़ा खाली हे संगवारी हो, काबर कि ना इहाँ सबसे ज्यादा मान्यता होली वाला जगह के रहिथे, तो बरसाना वृंदावन में ज्यादा भीड़ होही, इहाँ थोड़ा से कम भीड़ हवे। ये कुछ मुरली पुजारी जी, पुजारी जी आप मन देखत हो ना, ये बहुत पुराना पुजारी जी होही, जेकर मूर्ति बना के यहाँ रखे गे हवय। ये दे, कहाँ हे? श्री मुरली पुजारी जी, मतलब ये पुजारी जो हे, ये हा खानदानी, मतलब बहुत पुराना से चले आत रहिस होही अपन पुरखा से, तेकर सेती एकर ये बना के रखे हे, है ना। ये हे मंदिर श्री राधा कृष्ण, ये हा अभी बंद हे संगवारी हो, अभी शॉल वगैरह ओढ़ा दे हवय, देख सकत हो। काबर इसने करे हे ते मोला समझ नहीं आत हे। ये दे। अउ इहाँ ना पूरा खाली हवे, लेकिन जब भीड़ रहत होही, एकरो कुछु मान्यता होही या फिर मेला वगैरह लगत होही ना, तो रहत होही बहुत ज्यादा भीड़। देखो, बहुत ज्यादा एमे भीड़ के कारण ना लाइन लगत होही, तो पूरा ग्रिल लगे हवे, काबर कि पब्लिक मन के भीड़ ज्यादा हो जात होही ना, तेकर सेती। जय माता चंद्रावली की जय। ये देखो, ये हरे माता। देखो, अभी हमन आ गेन रावल राधा रानी देवी मंदिर। जी हाँ, माता राधा रानी के जन्म स्थल कहे जाथे, है ना, रावल राधा रानी जन्म स्थल। तो चलो संगवारी हो, आप मन ला इहाँ के सुंदरता ला दिखात हन। खाली नहीं जाते हैं, खाली जाते हैं। संगवारी हो, देखो इहाँ के नजारा, इहाँ थोड़ा भीड़ हावय, काबर कि इहाँ माता राधा रानी के जन्म स्थल हावय। संगवारी हो, देखो राधा रानी के दर्शन करत हन अभी हमन ह, मस्त हे। ये राधा रानी, श्री लाडली राधा रानी जन्म स्थान रावल धाम। क्या मस्त भजन होत संगवारी हो, देखो मस्त। हरा लाल रंग नीला पीला। हमन आए हन अभी राधा रानी माता के जो मंदिर है ना, ओकर ऊपर में, अउ ऊपर में आए हन तो एकदम कांटा कांटा वाला एक जगह मिले है, विशेष जगह, जेन हा एकदम हरा भरा है संगवारी हो, बिना जल के अउ बिना जड़ के पेड़ है, जे हा एकदम हरा भरा है। त ए जगह के महत्व का हरे, तेला तो आप मन कमेंट में बताओ संगवारी हो, काबर कि मैं ज्यादा उतना नहीं जाना है ना। ये देख सकत हो, मस्त हरा भरा है और पूरा कांटा कांटा है, और ये में ना पूरा सब झन अपन मन्नत मांगथे का दे, देखो। ज्यादा महत्व है। एक राधा। जोर से पाठ थोड़ा। मंझला पूछिस, मंझला गा। मस्त, मस्त। तो अभी हमन आगे हवन मथुरा के गली में, जिहाँ भगवान श्री कृष्ण जी के जन्म होइस, यानी कारागार, है ना। भगवान श्री कृष्ण के जन्म जो है वो कारागार में माता देवकी अउ बाबा यशोदा जी के, माता देवकी अउ बाबा वसुदेव के कारागार में रिहिस हे, तब होए रिहिस हे, है ना। त संगवारी हो, चलो आप मन ला इहाँ के बाहर के नज़ारा ला दिखा सकथों ना। अंदर में फिर मोबाइल लेगना यहाँ अलाउ नहीं है, ना ही हमर पर्स लेगना अलाउ है, है ना। पर्स वर्स मन ला हमन पूरा गाड़ी में छोड़ के आ गए हैं संगवारी हो। तो चलो आप मन ला बाहर से ही दर्शन करात हों ना, यहाँ कारागार के अंदर में जाना मना हवय। अंदर में ना मोबाइल ले जाना या कोई भी लोहा चीज धर के जाना मना हवय। ये देखो, ये है पावन गली, पावन गलियारा। संगवारी हो, अभी हमन खड़े हावन कारावास, जिहाँ भगवान श्री कृष्ण जी हा जन्म ले रिहिस, है ना, मतलब वासुदेव जी जो है वो हा, ओला कारावास हो रिहिस, यानी जो राजा कंस है वो हा वासुदेव जी ला कारावास के सजा दे रिहिस हावे, जिहाँ भगवान श्री कृष्ण जी जन्म ले रिहिस। तो उहाँ के जो आनंद रिहिस ना संगवारी, पूरा ओरिजिनल हमन हा अभी एकदम दर्शन करके आथन। लेकिन उहाँ मोबाइल लेगना ना परमिशन नहीं रिहिस, है ना, मोबाइल ला हमन इहिती बाहर पार छोड़े रहे हवन। छोटू भाई धर के रिहिस हावे, तो अभी हमन दर्शन करके आथन। मन ला इतना आनंद के प्राप्ति होत ना, मन एकदम आनंदित होगे संगवारी हो। मथुरा में अगर कोई भी आहू अउ ये जगह ला नहीं देखे हो, है ना, जो भगवान कृष्ण जी के जो जन्मभूमि है, ओला नहीं देखे हो, तो कुछू नहीं देखे वइसे है। उतना बेले ए हा पूरा हमर 2 घंटा तक पूरा ना ए हमर मोबाइल मन ला धरे रहिस। वैसे ओकर सेफ्टी के लिए हवे कि रखना हवे, लेकिन ओमे कतनो झन के रथे, ऐसे करके ना छोटू भाई ह बाहर पार रही, छोटू भाई अउ वासु भाई ह बाहर पार रहिस हे, अउ हमन अंदर में गेन संगवारी हो, जिहाँ मस्त मस्त देखे बर मिलिस हे। तो जो कारावास में घुसेन ना, ओकर जो आनंद रिहिस ना संगवारी हो, ओला मैं हा अपन शब्द में बयान नहीं कर सकत। तो आप मन जब भी मथुरा आहू, वृंदावन आहू, तो मथुरा में ये जगह ला बिल्कुल भी मत छोड़हू, पूरा घूम के ही जाहू, तब आनंद आही, है ना। बाकी हमन दिन भर का घूमेन, कैसे घूमेन, उतना ज्यादा वो सब आनंद तो आइस, लेकिन जो परमानंद के प्राप्ति होथे ना, वो हमन ला ये कृष्ण जी के जन्मभूमि से ही होथे। वो राधा रानी के जन्मभूमि। हाँ, राधा रानी के जन्मभूमि वाला जो जगह है ना, वो वाला में भी बहुत ज्यादा आनंद के प्राप्ति होथे। अउ यहाँ ना बहुत ज्यादा सेफ्टी है, जहाँ कारावास हवे ना संगवारी हो, उहाँ पूरा पुलिस मन हा घेरे हुए हवे। हाँ, घेरे हुए है। अउ जो ओरिजिनल जो हवे ना, वो समय के, वो पूरा हवे। हवे। पूरा हवे। ओला जानत हँव मैं। हरे गेट भगवान श्री कृष्ण जी के कारावास जगह ला देखे बर, है ना। भगवान श्री कृष्ण जी जेन कारावास में जन्म ले रहिस हावे, वो कारावास जो है वो यहाँ हवे, देख सकत हो ये दे।